हाय फ्रेंड्स, जय जगन्नाथ। चलतु सहज उपाय बनैबा छतु तरकारी। प्रथमे छतु गुड़ को भल भाव परिष्कार करी काटिदबा। तापरे आमे छतु को हल्दी पानी रे धोईदबा भल भाव। देखंतु आपण माने एमिति छतु तरकारी बनैकी खाआंतु, देखिबे केमिति टेस्टी लागिवो। तापरे आपण माने छोट छोट करी आलू काटिदेबे। तापरे गोटे कढ़ाई बसई ता देहरे सोरिष तेल आमे देदबा। तापरे जो धोई रखिथिबा छतु को देई ताको भल भाबरे आमे ता पानीटा माने सुखिला पर्यंत ताको भाजिबा। देखंतु छतु देहरे मु लूण पकई देली। तापरे किछि हल्दी पाउडर पकई देली। मु केबे भी बटम छतु केबे भी मु रोषेई करनथिली। मोर आज फास्ट टाइम पे ए बटम छतु रोषेई करिली। तापरे ए केबे भी मु खाई नथिली, एबे भी फास्ट टाइम पे खाइली। देखंतु ताको भल भाबरे पानी सुखिला पर्यंत एमे ताको पूरा भाजी दबा। देखंतु पानी पूरा ये हो जाइछि, सुखी जाइछि। तापरे आमे ताको गोटे पात्र रे काढी दबा। देखंतु आपण माने एमती छतु तरकारी बनैकी खाआंतु, देखिबे बहुत सुंदर आ टेस्टी लागिवो। तापरे सही कढ़ाई रे आमे आउ किछि तेल देई दबा। तापरे जो छोट छोट करी आलू काटिकी रखिथिले ताकू देई आमे ताकू भाजी दबा। देखंतु आलू गुड़ी को भाजी हो गला। तापरे आमे ताकू कौन करबा ना बाहर करिकी रखिदबा साइड करी। तापरे से कढ़ाई बसैबा। तातरे किछि चीनी दे दबा। चीनीटा पूरा ऊपर को उठिकी बाहरला परे आमे कौन करबा ना जो गरम मसाला, गोटा गरम मसाला सब दे दबा। तेजपत्र, दालचीनी, अलैच देई तापरे सी माने भाजी हो गला परे आमे कौन करबा ना कटा जाइथिबा पियाज को दे दबा। पियाजटा को भल भाबरे भाजी हो सारला परे पियाजटा भल भाबरे भाजी हो गला। तापरे आमे अदा रसुण रो पेस्ट दे दबा। देई ताको भल भाबरे आमे कसिबा। तापरे हल्दी पाउडर दे दबा। तापरे लूण दे दबा। आपणकर स्वाद अनुसार लूण देबे। तापरे आपण माने जेतिकी लंका गुंड खाआंती सेतिकी लंका गुंड ही देबे। तापरे हल्का से आपण माने टिके गोळेई देबे। गोळेई साला परे आपण माने को सरी मु देखाई नै टिके पानी दे देबे। तापरे पानी देई तापरे टमाटर देई ताको भल भाबरे कसिबे। जेपर्यंत माने मसला रु तेलटा न भाला पर्यंत आपण माने ताको कसिबे। एमती घोड़ेई घोड़ेई आपण माने ताको कसिबे।
ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ମୋର ମସଲାଟା ଭଲ ଭାବରେ କଷି ହେଇଗଲା। ଭାଜି ରଖିଥିବା ଛତୁ ଦେଇଦେବା। ଦେଇ ତାକୁ ଆଉ ଟିକେ ଭଲ ଭାବରେ କଷିବା। ତାପରେ କାଟି ରଖିଥିବା ଆଳୁ, ଯେଉଁ ଭାଜି ରଖିଥିବା ଆଳୁକୁ ଆମେ ତା ଦେହରେ ଦେଇଦେବା। ଦେଇ ତାକୁ ଭଲ ଭାବରେ କଷିବା। ଆପଣମାନେ ଏମିତି ଛତୁ ତରକାରୀ ବନେଇକି ଖାଆନ୍ତୁ, ଦେଖିବେ ମଟନକୁ ବି ଫେଲ୍ କରିଦେବ ଏମିତି ଛତୁ ତରକାରୀ। ତାପରେ ଆମେ କିଛି ଉଷୁମ ପାଣି ରଖିଥିବା ତାକୁ ଦେଇଦେବା। ବାସ୍। ତାପରେ ତରକାରୀଟା ଫୁଟିବା ପାଇଁ ଆମେ ଘୋଡ଼ଣି ଘୋଡ଼େଇ ଛାଡ଼ିଦେବା। ଦେଖନ୍ତୁ ମୋର ଏବେ ତରକାରୀ ଫୁଟିଗଲା। ପ୍ରାୟତଃ ମୋର ଛତୁ ତରକାରୀ ରେଡ଼ି ହେଇଯାଇଛି। ଆଉ କିଛି ସମୟ ଫୁଟିବ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଗରମ ମସଲା ଦେଇଦେଲି। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ମୋର ଛତୁ ତରକାରୀ ରେଡ଼ି ହେଇଗଲା। ଆପଣମାନେ ଏମିତି ଛତୁ ତରକାରୀ ବନେଇକି ଖାଆନ୍ତୁ, ଦେଖିବେ ବହୁତ ଟେଷ୍ଟି ଆଉ ସୁନ୍ଦର ହିଁ ଲାଗିବ। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ମୋ ରେସିପିଟା ଭଲ ଲାଗିଥିବ ନିହାତି ଲାଇକ୍, ସେୟାର ଆଣ୍ଡ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ନିହାତି କରିବେ। ରହୁଛି। ଜୟ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ। କମେଣ୍ଟ ବି ନିହାତି କରିବେ।